अरे हे हाँ हाँ गाई गुड़ाक पानी पी गछ मेरे सोई समझे কথা কইলি শুনিবা হো এটি বস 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 এ আচ্ছা বেনসা ভাই না যদি সমুদ্রের নিয়ে লাগি যান্তা তাহলে মাছ গুড়িকে কুয়ার জানতে কইল কি রে জানিনা সমুদ্রে যদি নিয়ে লাগি যান্তা মাছ গুড়া সব গছ গুড়ু চড়ি যায় গোপাল বড় अरे पुओ देखिल देखिल ए बाबा जी बिला कोन कहूची देखिल দেখলে বাবা দিলা কোন কইছি गोपाल बड़ तू चादर जोकू किछि दूध मागुची बुझिली पुओ बाबा बिला বাবা দিলা हां खिरे पुरा को समुद्र जल रो दे तते गोला गोला करे कई दे ए जा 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 हम बता खिरे खिरे तू अरे जा निर्पद गोपाल तू चादर पुलिरा गाले पराई ते देलु ये बाक्य घटती तो दूध सबु फेंकी जाऊ वो बाक्य घटती तो सबु दूध फेंकी जाऊ खिरे देखिलो देखिलो दंड गुड़ा सब रक्त हो जाई ना पानी स्थिर देख देख अरे भाई खीरे पूरा तो सब रक्त हो जाई अरे चलो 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 से गाड़ी में को पीछे चलो चलो পর্যন্ত ফেরিলা নাই লক্ষণ তাহলে গোপাল বড় কোন তাকে করিলে নিরাশ না আইলো দেলে নাই দুধ স্বার্থর অধীন হই ধর্মর মর্যাদাকে করিলে নাই प्रभु रक्षा करो प्रभु रक्षा करो हमको प्रभु रक्षा करो अबे ये गुड़ा को हम रक्षा हो जाए प्रभु हमको रक्षा कर प्रभु हमको रक्षा कर दियो रक्षा करो उठो आदिधान रखिथाओ मने फेराय बनाई पथिक तुषार को केबे जाओ लक्ष्मणर अभिशाप आनिली फेराई अरे भाई देखिए हाँ रक्त गुड़ा तो पूरी क्षीर हो जाए प्रिय प्रभु से क्षीर का से दियो
উপকার বিনিযোগে কি চাହୁଁଛ ମୋହରି ନିକଟରୁ ପ୍ରଭୁ ତୁମ ସମ 2 ଗୋଟି ପୁତ୍ର ଦିଅ ମତେ ଏ ଜନ୍ମରେ ତୁମର ଏ ଆଶା ହବ ନାହିଁ ଏବେ ଆମେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଆମ ଜଣକୁ ପାଇବ ସନ୍ତାନ ରୂପରେ ହଉ ତୁମ ଇଚ୍ଛା ପ୍ରଭୁ ତୁମର କରିବ ଆରେ ବୁଲିଆ ଚାଲ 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 ଲକ୍ଷ୍ମଣ ଆସ ସେ ଧୂମ୍ପାସର ଥିଲେ ଚାଲନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଚାଲନ୍ତୁ ନାଟ୍ୟପ୍ରେମୀ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ନାଟକର ପ୍ରଥମ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର କମଙ୍କର ପାଇଁ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ